लना 6 साल भइले बियाह के बिकसवना जनमले बिकसवना जनमले हो। शादी होके भइल 6 साल तबो न बबुआ भइले विकास। त हम बतावतानी ये नेहा कैसे होई है विकास। यूपी के दाल भात यूपी के साग, यूपी के दाल भात यूपी के साग खात रहा बबुनी हो जाई विकास। यहाँ सब बा, अरे सब बा, यूपी में सब बा। ए नेहा यूपी में सब बा। आलू प्याज या गोभी टमाटर, सुन ला, आलू प्याज या गोभी टमाटर भिंडी करैला है हो बिरादर। यहाँ सब बा, अरे ये नेहा यहाँ सब बा, यूपी में सब बा। सुन ला, गंगा के धार बा जमुना के धार, गंगा के धार बा जमुना के धार। यूपी में बाबा करे चमत्कार, यहाँ सब बा, अरे यूपी में सब बा। हे बबनी यूपी में सब बा, कहल कि ना बा, यूपी में सब बा। और सुना, अयोध्या में राम है, अयोध्या में राम है मथुरा में श्याम, अयोध्या में राम है मथुरा में श्याम। काशी में बाबा है विश्वनाथ, यहाँ सब बा। ये नेहा यहाँ सब बा, अरे यूपी में सब बा। सुन ला, यहाँ सब बा। नागर बा डागर बा सुंदर सा शहर बा। सुन ला, ध्यान लगा के। नागर बा डागर बा सुंदर भी शहर बा। यूपी में योगी जी के लहर बा, यहाँ सब बा। हे नेहा यहाँ सब बा, सुन ला, यूपी में सब बा। और सुना, ना जिंदगी झंड बा ना ही घमंड बा, ना जिंदगी झंड बा ना ही घमंड बा, ना जिंदगी झंड बा ना ही घमंड बा। जो ना समझे वो बकलंठ बा, यहाँ सब बा, अरे यूपी में सब बा। ये नेहा यहाँ यूपी में सब बा।